मछरिया हो पाऊ ये मछली खाता नी। अरे राम रे राम छी, हम सोचले ना रही कि इतना गंदा इंसानी बनी। ओ मम्मी जी हे भगवान हो भगवान, हम कितने अपन मतलब मानत नहीं कि हमारे दामाद आइल बड़न। अरे राम रे राम, अरे हमके तो शर्म की मारे रे बाप रे बाप, शर्म की मारे कुछ हमसे कहा नहीं के रे पूजा। और तू कहां के छोड़ के चल गए? हम चल गए घूमे खातिर, घर में घुसल रही का? अरे मम्मी जी वो कुछ ना हमहू कहा तनी कि पाहु नहीं जैसे चाय के नाम नहीं खिला तनी। हमहू कहे कि काहे जीजा मुंह गिरवले बना काहे हो? आ जा त दुख में बस सुख में पतो उतार ली हनी। आ कुछ कह हो पतो हमार बढ़िया बिया, लूर सहुर बहुत बढ़िया बा ओकर हो। हाँ रहन ढंग बोली विचार एकदम व्यवहारिक बिया। जा त हम वैसा ने जो हत रहनी दादा, हम ना पागल बहुरा बानी। हम तो ये मनत नहीं के भगवान हमार पतो ही होशियार चढ़ा के दी है, काहे से कि हमार बुद्धि उतना ना हुए। देखा जात रहनी कि तनी ले ले आई 2 किलो आलू, बैठले रह गनी। अच्छा जा तन बानी। देखा हो परिवार निमन मिल जाला न तो मन खुश हो जाला, आ जब वैसा लायक ना मिलल ना लायक मिल जाई तो का मन खुश रहे। कुछ कहा जाए तो हम ना तू कैले रहनी, बाकी भगवान देखलन कि कितना दुख तकलीफ होता। अब एगो बेटी बची गई बिया, वो के पार घाट लग जाई अपन केहूँगा ने नसीब में हुई तो अपन जैसन वैसन मिली। जबले ना खाने तबले हमारे पतो ही ना खाली। ऐसा ना बेटी पतो ही के निक लागेला रहन हो। हाँ नाहियो 2 दिन खाई न तो रहन विचार देखी के मन एथु भई रहेला। सुन ये पूजा आटा जाके सान दो, हम तनी आटा लिया तनी बार मकुनी बन जा। अरे भाई ठंडा लाता रे कहनी ना पूजा नैनो चल बिया मन तनी कि अब ओकरे पर कुल काम छोड़ ठीक नहीं के ना। हमको हबो ना कोई नहीं है पता ना कि गने उनके पता हो गया कि मैगी हम खूब खानी है बना के कहते कि ये चीज नहीं खा ले। माई बाप को बढ़िया रहन ढंग सिखौले ना बाटे। हम तो कहबे पूजा आ कि तू बढ़िया रहन ढंग सीख, कहां से कि तोहरो अगले साल खो के बिया होने हटावे के बाटे। हम अभी ना जाए समझ ना तो ये जरा रखे सब बता। हां हम कहते रहनी कि हमर भाभी है तो 5-6 साल के बाद जाए, कहे कि भाभी के हाथ का खाना खाए बही आराम करब। पूछो कहा भाभी हम इतना सुगर बड़ी अभी कुछ नहीं खी तब लोग कुल चीज बना के रख देता रही। और अपने भले खास चाहे ना खास, लेकिन ये बच्ची ले ही खा ले, ये मम्मी ले ही खा ले। जतने काम हम भाभी के संग करवा देंगे। चल हमहू है सड़िया सोचनिया कि मम्मी जी के दे दे हैं पहन घलते। वहाँ के याद बहुत आवता, वहाँ के बानी न शादी क के अब चलिए गई नी बाहर के जान कौन नौकरी करतनी है के नौकरी में वैसा आगे लागो कि हमके छोड़ के तुरंत चल गई। नहीं हो ना समझनी ना कि नया नोहर मेहरारू आइल बिया, ओकर कोनो फेर करी कि ना करी, देखी भाली ओके कि ना देखी भाली, छोड़ छाड़ के चल गई। ना चाहे तो कुछ कह, सास ननद भगवान बहुत बढ़िया दिले बाड़ गंगा में बैठ के। लेकिन एगो बात बाटे कि हो जौन हमार बड़का नंदोइया बाड़न कि बिया हवा में देखले रही जब जयमालावा डालत रहे तो हमरे चौजा बिगत रहन कपड़ा पर फूलावा, वही घड़ी हमके पसंद खास हमके उनकरे ऐसा बियाह उनकरे से भई रहत कितना अच्छा लागत। लेकिन भगवान के मर्जी। लेकिन जा तनी बुची जी पर फोन करे कह किया कहो मम्मी जी से न, अरे बुची जी से कि नंदोई जी के तनी भेजी तो हमारे देखे के मन करता। ना ना लेकिन हम ना करब, काहे कि नया नहर कन्या बने केहू झूठो के सको कली। मम्मी जी से करवाई फोन कि बड़की बुची जी के आ पाहुन जी के बोलाई मम्मी जी। हाँ ये हमरा खातिर ठीक रही। जाए दहो मर्द रहो चाहे मत रहो, हमार परिवार बानो। हे भगवान हमार बड़ी शौक लागत रहे कि हमारो गोतिनी और यही गोतिनी कहतानी ननद आ सास निमन होखस जा। हमार दीदिया के सास ननद केतना बढ़िया हवन जा, ओसा ही हमहू सोचले रही कि हमारे सस हमारो तो दूध के धोले बड़न जाए। भगवान हमार कोची के कमी बा। अहन मम्मी जी तो कह देव कि हई सड़िया ज्यादा दिन पहनबो ना कहीं, मम्मी जी पहन घलिहन आ हई हो सड़िया काल दे दे खींच के। अरे पुरानिया बानी तो माने 1-2 दिन के पहन ले बानी, ये सब न पहन हम का भइल बा नयो दे दे लगले कोनो परब आई नो काल के 2 बक्सा में ले दे दे। अरे सास के द कर चाहे माई के कर बराबर है ना बाटे, कौन खराब बा। एगो ननद हमार कितना बढ़िया बड़ी
की जान का हम बुचियो जी गइल बानी का बनी बे शाम के काना भगवान जाना चल घर रह हो देखी तो फोन कैले बाटे बबुआ का कहत रहुए हम बतिया ना पमी और रास्ता घाट में का बतिया। हेलो बबुआ। हाँ बेटा खुश रह ठीक बड़ा ना। चलो भैया जाड़ा पाला के तन ठीके रही है तनी लेटे से सुत के उठिए का करब। हाँ बच्चा अपने से बनावे न खाना रे रमा ना ठीक बिया वो ठीक बिया बुचियो ठीक बिया सब ठीक बाटे। मम्मी जी अच्छा ठीक बाटे ए मम्मी जी बतिया लियो का खुश रह। के जी मम्मी जी बबुआ वाला अच्छा साथी तनी मोबाइल कट देने कौन है मम्मी जी एगो बात कोही का बोलो जानता नहीं हौ जयमालावा पर अरे जब जयमालावा हमार होत रहे तो हेती हेती लइकवा की कर सन मम्मी बड़की लड़की है का हमारी। आइए मम्मी एगो काम करी ना हमार बड़ी मन करता जी बुची जी के देखे के बड़की बुची जी के तनी बोला देते। अरे भाई ओकर सास ना आनंद भेजेलियो जी के। उ बियाह में कैसे अब देख कन्या अब इतना जब एथु बाड़ू तो हम हाँ जी मम्मी जी बोला दी पाहुन के अच्छा कम परिवार भाई यही से तारा मन करता नीक ना। नहीं चलात मम्मी जी वहाँ के चल गई नी ना बाहर के चलते और अभी को दिन हमरा अइला होते बा बियाह में कितने आदमी से मिलल का सुना ना ओकर सास न लइकन बिना ना रह पावेली। अब बड़ी करम तो नंदोई के अरे नंदोई कहतनी पाहुन के बोला दे अब हाँ तो ठीक बा मम्मी जी ली ना फोनमा बतिया के बोला देना। तू खूब मजा करेलू तो करेलू। अच्छा रुका बोला दे तनी निकालो। हाँ मम्मी जी है ना नंबर बाबा का नो लेगा का फोटो बा। हाँ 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 ये हेलो हाँ पाहू खुश रही। अरे राउर भौजाई याद करो तारी अरे बुचिया के लिए आवे के कहत तारी कि मन तनी दीदी के बोलाई ना बड़ी कम परिवार बा निक नहीं खेला गल हम के जानते बानी दिन भर बहरी हमार घर में कोनो एथुए ना रहेला खाई खाती आइम से आइम आ गोड़ दबावे खाती ओकर रिवाज क्या कहते मम्मी जी तो ठीक है बाटे जाए दी का करब रो माई तो अक्सर हुए बाड़ी तब का करब। अच्छा ठीक बा कहली आई तब क्षण भर खाती। हाँ तो रौरे आ जाई मम्मी जी बुलाई ना अन्ना जी काया खाती कहे जाई बेटी आ चाहे आता यही बेरा आई मुर्गा आ ये पाहुन मुर्गा कौन बड़ बात बाटे जी रौरा खाती तो जेवन कही तेवन बना दे। हाँ मम्मी जी अब दूसर का दामाद कहिए मिलियन कहिए ना ठीक बटे आई तो क्या कहता नहीं मम्मी जी पैसा तो हम जाए मुर्गा ले ले आई। हाँ तनी हाँ। जी जी हाँ तो बढ़िया बा ठीक बा हम पैसा लेके आवत नहीं मम्मी जी ठीक बा जल्दी आओ कितना हमारे पतो के रोहन निकल लगा ताटे हो हैं ओकर हंसी देख के तो बुझाता कि हमारे करेजा में का किडनी हिल जाई रे दादा का कहला कीटनी की का कहला जाई लिया दीजिए मुर्गे पर खुश बाड़ा तो कौन कमी बाटे। चली ठीक है। अरे तो केहू लौकत है नहीं के अम्मा जी साली जी भौजाई। हाँ जीजा जी आई छत पर। अरे रउआ छतवा पर का करत है। अरे कपड़ा पसार लो उठाओ तनी आई है। अच्छा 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 ठीक ठीक बा उसन कोनो बात नहीं चला हो घर दुआर एकदम अच्छा से बाटे खाली पेंटिंग हो जाई न घर के एकदम सुधर जाई घर एकदम बढ़िया हो जाई। आकर्षण कोनो बात नहीं के पैसा रुपया लागी तो बात विचार हो। अरे भाऊजी कितना तू औजा तड़ू हो बुझाता कि अपन जीजा जी हाय हाँ इतना मचलत काहे हो भौजी आवत नहीं बुझाता बड़ा खुश बाड़ू का दराइल बाड़ू का आज बुझा लेबू का। अरे भौजी तू छतवा पर अच्छा ठीक है बेटे मैं पसरा गई। अरे प्रणाम जीजा जी। अच्छा अच्छा तब भौजी आज इतना गदराइल बाड़ू बाप रे बाप सुंदरता इतना मुखौटा तोहार अच्छा बाटे की कुछ मन बा का। वैसे भी रहुआ कम नहीं कि देख के हम एकदम खुश हो गए नी हमरा के देख के। हाँ नंदोई जी बहुत रहुआ स्मार्ट बानी सच्ची में हम तो वो घड़ी जयमाल पर तो हम स्मार्ट वैसे ताकत रही तो स्मार्ट तो आप तारे ननद खातिर बानी ना तो अब भौजी अब तारा खातिर ना ना।
अरे नंदोई जी ऐसा कोनो बात नहीं के हमर नंदोइए नु हाई रहुआ। हाँ अब मान ला कि का हाँ नंदोई जी ठीक कहा तनी। तब और सब बुची जी कैसन बाड़ी? सब बढ़िया बाटे, घर दुआर सब ठीक बाटे, बस तुम्हारी दया से। कितना स्मार्ट बारन भले कुछ भी कहा। सच्ची में हम तो वो घड़ी ना देखले रही, उतना ना देख पानी। रियली में इतना स्मार्ट बड़ा मन करता है कि आई लव यू बोल दी। तू सोचा तो का अरे भाभी? ना ना हेलो कुछ ना वो हम ना ऐसे बोले नहीं है ना कि अच्छा ना लागत का रहे। का बकत है, कुछ बुझाते नहीं के, समझ में नहीं आवत भाभी तू का कहत रू। ई तो हड़बड़ी में कुल बोलत रहत रू, का बात है भाभी? रहुआ कितने आज तो के नंदोई जी हम बहुत भाभी तू पहले बहुत खुश हाँ बानी। बहनी खुश रही। ठीक बा माजी। भगवान रखे लंबा उम्र मम्मी दे। जी पानी उन्नी के लिया देनी। हाँ नीचे नमकीन बिस्कुट बाटे। तो बा माजी ठीक बाटे। चल जा पानी वानी पी ली। मम्मी जी है बहुत बा। स्मार्ट लागत तनी नंदोई जादी जी। रौरा साथ ना खुश हमर पतो बिया कि का होला कि निके ना लागत रहला। हमरो घर में रहे के लई ने के। अच्छा ठीक बाटे कनिया अच्छा, तू ठीक बा। पाउन के खिया पिया हमर को नीचे लिया के रखले बनी। अच्छा, नाव ठीक के बा तो पाउन के भूज के इतना दे दिया प्लेट में। अच्छा ठीक बा मम्मी जी। हमन के नहीं खाई त चल बन जाई। वैसे में जानत हमर मॉल पड़ल बाटे। ठीक बा चली जा तब हम आवत तनी। ठीक बाटे। चली भाभी आवत बतिया। तनी तब। चली ना नंदोई जी ने। चली ना हम आवत तनी भाभी। जल्दी आइम ठीक बा। ठीक बा ठीक बा। बाय। बाय बाय। बुला के पता ना का दिहन हमारा के कोनो बात बा का? भौजी भौजी बुझाता हमार बढ़िया से सेवा सत्कार हुई का? अच्छा चलो कोनो बात नहीं के, भौजी है भौजी तो भौजीए है। भौजी अरे काहे खातिर बोलौले बड़ू, कोनो कुछ बात बा का? कुछ हमारा के तोहफा मिली का ये दादा? लागता आज खुशी का बात बाटे, कुछ मिजाज रंगीन होखे वाला बा, दिल फिदा होखे वाला बाटे, एकदम कोनो दिक्कत नहीं के। भौजी भौजी सुनत हूँ? हाँ नंदोई जी। अरे अरे बाप रे बाप रुआ। हाँ आ गई। अब तू हे जो हमरा के काहे खाते कुछ काम बा का? वो कहा ना नंदोई। पैसा रुपए चाहिए? ना ना पैसा रुपया ना चाहिए नंदोई जी। का चाहिए भौजी? बस हम रवा से नंदोई कुछ जी। कहल चाहत रहो भौजी? हाँ, कुछ खुल के कहल कह, का दिक्कत बाटे, परेशानी बाटे? का केहू बोलल है का भौजी? ना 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 ऐसा बात नहीं है नंदोई जी कि वो बोलल है ना, पर रवा से हम प्यार करेंगे। छतो पर तो कुछ अलग मिजाज में आज खुलेआम बोलत और का हो गल बता भौजी? का? रवा हमके बहुत अच्छा लगी ना, सुंदर लगी ना। तब भौजी जानत तारू ना कि हम नंदोई लागब। घर के आदमी जानी त का कही, सास जनियन त का कहियन कि उल्टा चक्कर चलताटे। और सार के पता चली त का कहियन। जाने ना नंदोई जी केहू के कुछ भी पता चले, बस रवा से हम प्यार भाभी करें तू ना तो देखा जोश में होश मत गवाव, नंदोई लागब, दूसर केहू का शरीर हिय, ठीक ना? केहू को हो गइल बाटे, अपना मत बनाओ भौजी। देखा बस नंदोई जी हम रुआ से प्यार करना बहुत ज्यादा। रुआ जब जयमाला पम के वो सार जय मतलब माला डालत रह ना, वही घड़ी रुआ से हम प्यार करे लग रही। भौजी बुझाता मिजाज एकदम मस्त रंगीन कलेले बड़ी, बुझाता हमरा बदे लाइन दे तरी, बुझाता जोश में होश गवा देले बड़ी, हमरा संगे नैन मटक्का लड़ावल चाहत रही। कोनो बात नहीं है, ठीक है। हाँ भौजी का सोचत कुछ ना। हाँ हाँ ठीक बाड़ू, तू अच्छा बाड़ू, सुंदर सुशील बाड़ू, अच्छा बाड़ू। सोही में हाँ बाप रे बाप तोहार हई आहा रंगीन बाटे, अच्छा लगा था ना? हाँ हाँ बहुत भौजी अच्छा लगा। ठीक है बाटे भौजी। हाँ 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 मामा जी ठीक बा माँ जी। अरे हाँ माँ जी आवत तनी, टेंशन मत ले। अरे यार लाइन क्लियर होत रहला, होके जा रहा टाका वाला काम। अब चल ई कह कि
ओसरिए घरवा में धोइले बनी अंडा बाब का जानी खइले बनी कि का कइले बनी। आखिर हम घर में कैसे लिया के दें? पूजा पाठ वाला बाटे, खाए के तो सबे खाला लेकिन ये घर में ना खाला। काहे से कि भाई पूजा पाठ के तो बाटे रच भच नहीं खाए के माना बाटे, हम कैसे लिया सकतनी। अच्छा कोनो बात नहीं खे, चला अब एगो त न बड़ी चिंता ले बना। आखिर दामाद मन करता कि दामाद जी बानी तो का चीज बना के खिया दे। कोनो बात नहीं के, चला पतो हमार बढ़िया बिया ना भगवान अम्मा जी कहीं जाए के तैयारी बता बात ना पाहुन जाई घूम आई तनी। मान ला कि हम आइल बानी अम्मा जी तो कुछ बना उना के ना खियाब का? मुर्गा खइबे करमी, एबरा अंडा लिया के खियबे कइनी। अच्छा एबरा मछरी लिया दे तनी, ठीक मंगा दिया। मान लगे अब रंगो तो नाम बाटे। ये पाहुन जी देखी ना हमारे का भइल ओठा में दर्द करता जी। अरे लगा ली टीकू काल लागेला, दवाई का नाम है टीकू काल। सुने मान लगे दिमाग है तो कुछ खातिरदारी हमार कर। ए महाराज रौरा खातिर अपन जाना में बेच के चली आई। उहे ना मान लगे ससुरारी कबो जिंदाबाद रही। हमार पतो जन्मान में माने कमी नहीं ना करो। हाँ खाना टाइम से मिलत एकदम बढ़िया व्यवस्था बढ़िया बाटे। ना ये पाहुन हम तो ओकर ये कुछ देख के बहुत खुश रहनी। हम नाहियो खाली एक बेरा ना एकदम मन हमार खुश हो ना जाला। कौन भाभी बहुत अच्छा खाना बनावेली आ खियावेली एकदम तो टाइम से। का करी बोली का चीज ली आई? जब रौरा वही पर खुश बानी तो कह देतनी ना पतो ये कि खूब पाहुन के खियाओ, खूब खियाओ कि खूब छेर। ठीक बा मैं जाई कुछ ले ले आई। ठीक बाटे। रहुआ लोग खूब मजाक करी ना, बेटा ना लागे। अरे तो तो हम देखी सुन ले कि सब लगी चाची तक ये करी उठता। ना ना अम्मा जी कोनो बात नहीं जाई। हम आवत है ठीक ना, मछरी सगरे बारे लेके आवत नहीं रह जाए। ठीक है चला हो तो गईली बाजारे आ हम जातानी भाभी से मजा मारे। कोनो दिक्कत परेशानी नहीं खे। आज घर में केहू नहीं गए, साली जी तो पढ़े निकल गए। कोनो दिक्कत नहीं है, साली जी के देख ली कहाँ बाड़ी पढ़े जाता है कि क्या करत है। ठीक बा तनी एबरा खूब टहल के घूम। साली जी जीजा कहाँ जात हो? गुड मॉर्निंग। गुड मॉर्निंग। कहाँ जात हो? वही ना जात रहनी तनी टहले खाती। टहले खातिर बड़ा टेंशन में लगा ना टेंशन में नहीं के। ठीक बा जा टहले कोनो बात नहीं के। ठीक बा तनी कुछ ना तनी कुछ हे मेरा मुंह हमारा पर गिरल बा जी का बात है? ना कुछ नहीं के। ठीक बाटे। दीदी से झगड़ा करे बनी का? अरे ऐसा कोनो बात नहीं के, तू जा जा कोनो बात नहीं, जा जा। आया अम्मा जी बाजारे गइल ही मछली ले आवे। मछली खइबू ना साली जी? तनी रखले रही हमरो के। ठीक बा साली जी आराम से, या कोनो दिक्कत परेशानी नहीं के। ठीक ना कोनो दिक्कत नहीं के। साली तो गइली, अम्मा जी भी गइली, टेंशन नहीं के। हम जातनी राकेश राजा हई आ जातनी बजावे बानी बाजा और फौजी के मजा मारे जातनी। ठीक बा कपड़ा लत्ता। अरे नंदो अरे रहुआ हम तो डेराइए गइनी कि एमा डेराई वाली का बात बाटे? आज डेराहू के नहीं के, काहे से कि घर में केहू हइये नहीं के। सासू जी नहीं की ना सालियो जी। साली गइल बड़ी सहेली की है घूम में टहले। आ सास जी गइल बानी कहाँ बुझा मछली लियावे। मछली लियावे। तो हमनी के बाप रे बाप। पूरा खुलम खुला प्यार करेंगे सही कहा। दोनों जन केहू हइये नहीं के। तो मिजाज हमार आज खुश कर द, तोरो खुश रही। का दिक्कत बाटे? हाँ तो देरी का बात चली ना बस चल के। चल, अब भौजी चल, चल, चल। जैसे तू भैया संगे ना मनावेलू सुहाग रात ना, आज हमरी संगे मना ला ना। हाँ, आज हम तो खुश हो इसे जाए क्या बात? भौजी। अरे बाप रे बाप भौजी बड़ा खुश बड़ी, कोनो दिक्कत नहीं के। एकदम जवानी का दराइल बा भौजी का एकदम। हम जातनी पानी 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 करे। ठीक बा भौजी? कह दे कि तोल के ताव खियावा ना कि ना उनका पाँच बिगड़ गई तो फिर बात है का। आ कोहो तरन कि रौरा मजाक करतनी। अरे का हो गइल बा, हमार त आदत हवे बोलला के। अब ज्यादा एबार हम सोचिए रहनी कि पैसा लागता था का हाथा ना मछरी बारी। बाप हो बाप। आ ज्यादा जब खइले पर खुश बाड़न त का हमारी दामदा से बढ़ के पैसा रुपया बाटे चाही। आ वाला आ भौजी भौजी अरे हाँ नंदू जी शरम आवता। माने रुआ हमसे प्यार करी ना, हम रुआ से करी ना तो शर्म कैसा? अब मान लगे भौजी अब हऊ वाला काम अब न करे जाता नहीं। अब मान लगे कैले नहीं खी ना दूसरा केहू से तो अरे रुआ का मजाक करी ना। लाज लगाता ना भौजी। भौजी खोले का
काहे सब कर रहल बानी रउआ? अब तू ही ना कह तू ना सुहागरात मना के बटे ना ना हमके बस रउआ से प्यार करे के बटे। तो उहे ना भौजी ई सब मत करी ना भौजी भौजी खुश बाबू कितना बोला कुछ बोली रउआ के तो हमर देखी मैंने के कि पेट देबू भर ना गइल। का प्यार सुहागरात आज होई तार संगे भौजी बस बस तू बस हमरा के खुश कर दे बरा कोनो दिक्कत नहीं के आ हर महीने 4 हाली आई ससुरारी में ठीक बा आज दबा के प्यार करब आ हनीमून दबा के मनाए तोरा संगे भैया के मत कहिया हमरा सार के मत कहिया देख आज अरे रोई दिन आई मिजाज वाला। खुश कर दे आज ठीक ना भौजी तोरा के जेवन चीज चाहिए ना वो हम देव सोना देव गहना देव रुपया देव हर चीज देव बिस्कुट देव नमकीन देव टाफी देव ठीक बा आ तोरा ओट के लालाई जोन मलाई नियर लगा ना बस ये चुसा दा हमरा के कितना अच्छा लगी भौजी अरे भौजी करी लाए कनिया है मछरिया हो पाऊ ये मछली खातनी अरे राम रे राम छी हम सोचले ना रही कि इतना गंदा इंसानी बानी ओ मम्मी जी मामा जी। हे भगवान हो भगवान हम कितने अपन मतलब मानत नहीं कि हमार दामाद आइल बड़न अरे राम रे राम अरे हमके तो शर्म की मारे रे बाप शर्म की मारे कुछ हमसे कहा नहीं के रे पूजा और तू कहां के छोड़ के चल गए अरे हम चल गए घूमे खातिर घर में घुसल रही का? अरे मम्मी जी वो कुछ ना हमू कहा तनी कि पाऊ नहीं जैसे चाय के नाम नहीं खिला तनी हमहू कहे कि काहे जीजा मुंह गिरवले बना काहे हो इतना सुघर हो गया हमर मत बोलो ना बोले के चाहिए ना तो के ना बोले के चाहिए अब बड़ जेठ से प्यार करे के चाहिए अरे चुरुआ भर पानी में डूब के मर जाई पाहुन रउआ धीरे बोली धीरे का बोली मौगड़ा ही जाना कहे कि इज्जत रुक जाई अम्मा जी रुकी पहले रुकी मारे से पहले दामाद जी के सोची कि गलती के कर बा हमार बा कि इनकर बा देखी इनकर जोश जवानी चढ़ल है आ हमरी पर डोरा डलली हमार गलती नहीं क्या इनकर बा अरे रानी बहुत रानी वाली। उतार के रोली हरे अम्मा जी बहुत वाली कि पति बारा बड़ा नंदोई जी मन लगा ली मन लगा ली गलती बस समझ ली अपने यही से कहत है कि मम्मी जी घर में केहू नहीं के हमर मन नहीं के लागत केहू के बोला अरे ई कहे के चाहिए रे भोसड़ी की अपनी दमदा के बोला दे प्यार करो तनी के तार जान निकल जला चल तुम बताओ तनी और अम्मा जी कितना गरीब अम्मा जी। सब सजले रानी के बर पतो देखिए अम्मा कितना जी। बढ़िया बिया अम्मा जी, सुनी। कितना इज्जतदार बिया सुनी देखी गलती हमरो से भी भइल बा देखी अब जोश में होश हमहू गवा देले बानी अरे तोरी वैसा जोश के आदमी में तूने झोंक ना अम्मा दे जी, माफ कर दिया हमरा के देखी जाए दिया गलती अरे हो माफ का करे के गलती करत रहा माफ करत रही गई माफ कर दी इज्जत एक बार मिलेला बार बार ना मिलेला देखी हमरा में गलती नहीं केला भौजी में गलती बाटे कहत रहली कि इतना हमार पैसा नुकसान भइल सुनी ना भरुआ भागेला कि ना कहत रहली कि हमरा बिछौना पे रहुआ सूती नंदोई जी अच्छा लागी बहुत नीक लागी अरे बेशरम दामाद हुए सास से ये सब बात कह जाला रे जवन भौजी कहले बड़ी तेवने हम कहत रही हम ना लाजाई ना डराई जवन कहले काहे कि हम ना। अपन इज्जत बतावे के बा ना जो जो हाँ, कहले ना तो और ठीक कहत कहले। रहली कि सुहागरात मना ली नंदोई जी सुहाग अच्छा लगी जगने दब के निकाल दे बबे कुत्ता कहीं की मौगड़ा के माई बाप कुछ सहूर नहीं के देले कारे एको पैसा का हैं कैसे बेशरम नियर हमारे से जब ऐसन बात कर सकता तो भौजाई से ना करी हैं और ई बहिला के ढेर जवानी तू मान में ना रहलवे एकर अबे जवानी मार के फाड़ दनी रुक